अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु तव्हांखे हिकिड़ो वॾो राज़ ॿुधाईंदासीं। उस्ताद जलाल चांडी जी फ़क़ीरानी तबियत जो राज़ ॿुधाईंदासीं। त माना हिन फ़क़ीरानी तबियत जो राज़ छा हो ऐं ॻाइणु छो शुरू कई, कीअं शुरू कई, छाजे करे कई। ऐं हीअ वीडियो तव्हां मुकमल ॾिसंदो त तव्हांखे ख़बर पवंदी। महिरबानी दोस्तों जेको बि तव्हां रेडियो ऐं टीवी ॿुधो था या ॾिसो था, हर टाइम इहो ई रेडियो ऐं टीवी ते असांखे जलाल चांडी जो इंटरव्यू ॿुधायो। उहो बि अलाह जी महिरबानी सां अलाह कंदो त मां तव्हांखे ॿुधाईंदुमि पंहिंजो इंटरव्यू केॾी महिल रेडियो ऐं टीवी ते। पर हिन कलाम ॿुधण सां तव्हांखे सॼी ॻाल्हि मालूम त जलाल चांडी कीअं ॻाइणो थियो ऐं छो थियो। तव्हां हीअ कलाम ॿुधी ऐं पाण सम्झी वेंदव त छाजे करे जलाल चांडी ॻायो ऐं छाजे करे टिपणियूं यकतारो फेंसि। उहो कलाम ॿुधी ऐं तव्हां अॼु अचो त दोस्तो यारनि जी यार जंहिंखे राग ऐं रागड़ियुनि जी जेका ख़बर हूंदी सा हूंदी, पर संदसि रगुनि में इहो रबाब ज़रूरु वॻो थिए जंहिंखे सिंध जे आम लोक सुणी सम्झी वरितो ऐं उहो तइ कयो त जलाल ई संदसि तबिके जो तर्जुमान आहे। ॿियो त उस्ताद जलाल चांडी सिंध वतन जे उन्हनि केतिरनि ई हाकारी रिवायतनि खे पंहिंजे प्यार ऐं पोरीअ सां पाणी ॾेई बि पाण मञायो ऐं मल्हायो। जेके रिवायतूं सिंध में हिकु राॼायती ऐं मुड़ुसु माण्हू जी सुञाणप कराइनि थियूं। उस्ताद जलाल चांडी जेका कैसेट कंपनियुनि में शाइरी ॻाई, तंहिं में मथसि तनक़ीद कंदड़नि जी इहा राय जुड़ी त जलाल जेका ग़ैर मयारी शाइरी थो ॻाए, तंहिंसां समाज में बिगाड़ पैदा थो थिए। पाण खे इहा ख़बर न आहे त जलाल जे ॻायल कलामनि खां अॻु सिंध में उहे कहिड़ियूं चङायूं हुयूं जेके जलाल चांडीअ जे कलामनि खां पोइ बिगड़ी वियूं। पर पाण एतिरो ज़रूरु ॼाणूं था त हिन फ़क़ीर मंश वीरागी जेका अमली ज़िंदगी गुज़ारी, तंहिं में हू पंहिंजे राज भाग जी उमेद ऐं उभरनि जो भरिजलो हो। जॾहिं त जलाल चांडीअ जी इल्मी नुक़ादनि जूं अमली ज़िंदगी फलोड़ी ॾिस पियूं त उन्हनि मां न कॾहिं सॼण खे आसरो रहियो आहे, न ई दुश्मन खे भउ। इन जी भेट में उस्ताद जलाल चांडो न फ़क़ति पंहिंजे तर जो ऐं पर सिंध समूरी जो हिकु अहिड़े मुड़ुसु तौरु ॼातो ई वियो जंहिं वटि कंहिं बि ॾुखी वियल पहुची पनाह वरिती ऐं संदसि इन गुण त खेसि उन आदर ऐं इज़त जो हक़दार बणायो जो अॼु संदसि मज़ार ते वञो त अव्हांखे संदसि मज़ार ते ईअं ई मोड़ गाना सिंगारियल नज़र ईंदा जीअं असां वटि सिंध में फ़क़ीरनि दरवेशनि जूं मज़ारूं मोड़नि सां सिंगारियल हूंदियूं आहिनि। इहो छा आहे? इहा उन प्यार जी साबिती आहे जंहिं प्यार जे पोखी उस्ताद जलाल चांडी क़दम क़दम ते पंहिंजे देस में ईअं कई जीअं फ़क़ीर कंदा आहिनि। दोस्तों मुंहिंजे चैनल जो नालो आहे कामरान जानी सिंधी ऐं कामरान जानी क्लासिक। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, कमेंट कयो ऐं दोस्तनि खे शेयर कयो। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।